हेलो दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन बटन को दबाएं, लाइक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जनकपुर में परशुराम के आगमन ला सुन के जनक जी प्रसन्न हो गे। आओ महाराज, आओ, आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले लो, शांति बनाओ। का हो गे ओकर? हाँ, थोड़ा शांति। ये ले, तिल देखो तुम। उसने देखा था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे जोरदार। कथा म ध्यान दो, ओ दे ल कोचक तो फेर देखा, इतनी नहीं देखा सो। तुम्हरे फैमिली के का हो है? सब ला ताली बजाना है जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। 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 ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। परशुराम के आगमन ला देख के जनक जी प्रसन्न हो गे। गांव के बहिर में स्वागत करे बर निकले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, आओ महाराज, आपके चरण कमल पड़ गे, हमर जीवन धन्य हो गे। राजन, हम अकारण नहीं आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शिव जी के संदेश हे, ओकर पिनाक धनुष तोर राज में माढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करना हे। हाँ, ये बात ला समझ जा। अब मैं जात महेंद्रगिरी पर्वत तपस्या करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी हाथ जोड़ लिस, कहे लगे, महाराज, त ओ धनुष कते कर हे गा? ओला बताते त मैं मंगवा लेतेंव, कथे। ओला मंगवाए नहीं सकंव, ओ जोन कर माढ़े तीकर पूजा कर। तीन-तीन पृथ्वी के वजन हे, तेला उठाए सकबे? अरे, अतका वजन हे महाराज, कथे, हव, ओ शिव जी के धनुष हे। कइसे? संत महात्मा के निवास हे, तीन पृथ्वी के वजन हे ओ धनुष ह। अउ ओला उठाए नहीं सकत ददा, जेकर हे तीकर पूजा कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, हव महाराज। परशुराम महेंद्रगिरी पर्वत चल दिस तपस्या करे बर, अउ जनक जी रात के पहरा लगा दिस उहां। देखो रे, ओ धनुष में कोई प्रकार का अशुद्धि मत हो, हे ना? हाँ, धनुष जेव तेव माढ़े हे, अउ उही करा भवन बना दिस ओकर बर मंदिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोन स्थिति माढ़े धनुष, उही स्थिति में रोज पूजा करत हे, ओला तिल भर टारे नहीं सकत। कइसे? अतक वजन धनुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कृपा, हे नी? रोज सुनैना अउ जनक जी पूजा करे ल जाय, सीता मैया थोड़ा-थोड़ा बाढ़िस ना, त सुनैना मैया सन वहू पूजा करे ल जाय, जानकी ह। तब जल भरन जानकी आई हो, मोर केवल माँ। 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 मोर केवल माँ, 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 मोर केवल माँ। जल भरन जानकी आई हो, मोर केवल माँ। जल भरन जानकी आई हो, मोर केवल माँ। मैया की जय। त जल धरे हे लोटा में, अउ रानी सुनैना आरती सजाए, फूल पत्रा, राजा तीनों झन चले लग गे कहाँ? वो धनुष के पूजा करे बर। त जेकर माढ़े तेकर दूबी जाग गे हे ददा, ओला उठाइच नहीं, काला साफ सफाई होई। जोन स्थिति में तेन स्थिति में पूजा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी देखिस कथे, हे भगवान, ये शिव जी के धनुष हे कथे, अब आज तक एकर साफ सफाई नहीं होए, कइसे करांव? तब बिहान दिन सीता जी सुत उठ के एके झन चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 साल के उम्र हे ना सीता जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन चल दिस, ओला साफ करहूं कहि, देख, त्रिलोक विजेता रावण जेला तिल भर टारे नहीं सके हे। कइसे? जनक जी जेला छुए नहीं सके हे, ते धनुष कर ला साफ करहूं कहि सीता जी जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 साल के सीता मैया, हाँ, जल पकड़ी, हे नी? हाँ, जल बोहे हे। ओला धोहूं कहि के वो जगह ला, अउ लीपना हे, अउ लीप के मढ़ाहूं तब पूजा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी जल बोहली 7 साल के सीता माता, न सुनैना नी बताई, न जनक जी नी पूछिस। अब वो चल दिस, बिहान दिन जाके देखे रहा, सरी दूबी जागे हे, ये शिव जी धनुष हे कथे, अउ साफ सफाई नहीं होए, लिपाए न पोताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जल बोहे हे सीता जी, अउ चले लग गे कहाँ? उही धनुष माढ़े हे ते करा। जल भरन जानकी आई हो मोर केवल माँ। जल भरन जानकी आई हो मोर केवल माँ। मोर केवल माँ, मोर केवल माँ। मोर केवल माँ, मोर केवल माँ। जल भरन जानकी आई हो मोर केवल माँ। जल भरन जानकी आई हो मोर केवल माँ। जइसे जल ले कइसे, हे नी, कइसे करंव अब एला? त जल मढ़ा दिस, गौ माता गोबर खोजत हे। सुरहीना गैया के गोबर मंगाई के, खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। कोई पूजा पाठ करथन, धर्म के आयोजन करथन, त गौ माता के गोबर में लेपन करो, ओमे लक्ष्मी के निवास हे। हव, अउ गाय गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नी बने। बोरहा मत रखे, एकरे सेती ठिकाना नी परत जी पूजा ह। आंवरा पूजा करात, कहीं पूजा करात, अउ गाय गोबर नहीं हे ना, त वो पूजा सफल नहीं हे। भले दूसरा पूजा सामान खंग जही त बन जाही। कम होगे का? हेलो, हाँ, एक कनी देख, इको कम होगे का? हेलो, हाँ, देख दादा, आज वो, ये देख कइसे कइसे चाहा बनाइस हे, तब अतका बोलत हंव मैं। हाँ, ये दिन भर रहिस हे आज। हाँ, काढ़ा बनाए बर गे रहिस मोर करा। कइसे महाराज कथे, अउ पिरात हे यार गला ह, रोज के बोलई में, हे नी? तब ये पिंवरा वाला चाहा बनाए। सब जगह दूध वाला काला चाहा पीथन, ते पिंवरा चाहा दिस हमन ला। काय काल बना दिस दादा, सरर सरर तीरेन बने लागत हे, हे नी? त एला कम मत कर, फेर चाहा पिए लाग गे, हे नी? अभी रोज बोलना हे, अभी 20 जून तक कंटिन्यू हे प्रोग्राम। कइसे करबे, भगवान चलात हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो कम ज्यादा मत करबे, बढ़िया चलत हे। हाँ, शिकायत के नहीं, फेर एको कनी अइठे होबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे करबे, हो जाथे, वोल्टेज अप डाउन होथे, तेकरो में होथे, हे नी? अब हमन ला का हे, हमन ला बोलना छे, एको कनी पॉइंट मिली ते धड़का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया निषाद, हाँ, चंदली वाले के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता मैया गौ माता के गोबर नानी अउ धनुष ला उठाए बिना कइसे साफ करे, हे नी? त टाप ले डेना में एक ठन डेरी हाथ में धर दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डेरी हाथ में तीन तीन पृथ्वी के वजन हे, ते 7 साल के जानकी मैया डेरी हाथ में उठा दिस टप ले, अउ टप ले उठा दिस अउ बंदखरहा ल नींदत हे गा। वो तो दूबी जागे रहा। डेरी हाथ में तीन तीन पृथ्वी के वजन, नानमुन बात हे। तोर से हारेंव दाई सीता ला माला निया। तोर से हारेंव दाई सीता।